बाप्पाचे, पुताचे आणि पवित्र आत्म्याचे नावी आमेन. सौम्याच्या भडव्यान मरी एकीच बेहाडली आणि ती पवित्र आत्म्यावरवी गर्भेत झाली. नमान मरिये कृपेन भरले समुद्र सुव्यासा स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. भगवंती मरिये देवाचे खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. आबळे सुम्याचे साखर तुझ्या शब्दाप्रमाणे म्हणजे नमान मरिये कृपेन भरले समुद्र सुव्यासा स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. मरिये देवाच्या माया आपल्या आणि देवाचो पूत मुनीस झालो. नमान मरिये कृपेन भरले समी तुझे सुव्यासा स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. भगवंती मरिये देवाचे माय आम्हा उपयोग खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार. भाग्यवंती देवाचे माये आम्हा पसोत विनंती कर. ख्रिस्ताच्या बसण्याला कमी माग्या येसुया पडव्यान बरी तुझ्या पुतान ख्रिस्त शापण घेतले आम्ही जाणा झाल्या त्याच्या कष्ट आणि कुसावरी जीवनपणाच्या आनंदात आम्ही तुझी कृपा आणि आमच्या सुम्यामरी फाता आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्याक महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्याक महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्याक देवा गेल्या पडव्या तुझी मोत उजवाडाय मका रात सांभाळ आणि सलय आमेन. ससना सविशेव समाधाने दिविष्य घेऊन येत आमेन. आमचे बाप्पा सर्गेंच्या तुझे नाव पवित्र जाव तुझे राज आमकायम तुझी कुशी जशी सरगार जाता तशीच या संसारान जा. आमचो दिसपडतो ग्रास आज आमकां दी आनी आमी आमच्या सुटलेल्यांक बक्षिता. आमची बदकां बगोस आनी आमकां ताळणे पडूं नाका आमच्यांतल्या आमकां निवारा. नमान मरिये कृपेन भरले समी तुझे सुव्यासा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. भगवंती मरिये देवाचे माये आपल्या खातीर विनंती कर आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरिये कृपेन भरले समी तुझे सुव्यासा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. भगवंती मरिये देवाचे माये आमेन. नमान मरिये कृपेन भरले समी तुझे सुव्यासा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. भगवंती मरिये देवाचे माये आपल्या खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्याक आणि सदा सर्वथा आमेन. सगळ्यांचे माईक या घडीभर अनम्यूट कर सांगता मिळून त्या समयाची आम्ही स्तुती करूया. हालेलुया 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 रिया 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 नव दिस तेल्या तुका अर्गा अस्त्रत आमका सांगता आटल्या तुका अर्गा हालेलुया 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 चे बहु पवित्र आमले हालेलुया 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 बापा
सगळ्या मग्नाच्या Hallelujah, कुडाच्या hallelujah, भितर hallelujah, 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 hallelujah. सदमोग जेसूच्या बहुपवित्र अमोल रक्तान कवर जाऊन दे. या मग्नाच्या कुडा भितर एक आवाज Hallelujah, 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 हर एक hallelujah, चिंतना हर एक जे किथे इमोशन्स असतात सगळे जेसूच्या बहुपवित्र अमोल रक्तान कवर जाऊन दे. hallelujah. Arkan tuka Jesu, agla tuka Jesu, stuti tuka जेसूच्या Jesu, कुशे महिमा पाहिले tuka Jesu, असतात आराधन तुझे सगळे Jesu, वंदिताम तुझे जमत Jesu. जे किती भितर येला सगळे जेसूच्या आम्हाला रक्त बांधून या सकडी Hallelujah, जेसूच्या hallelujah, कुर्सामळा hallelujah, उचलून पडू दे. hallelujah, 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 पडू दे hallelujah, जेसूच्या hallelujah, कुर्सामळा उचलून hallelujah, पडू दे. hallelujah, बरा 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 hallelujah, बरा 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 hallelujah, बरा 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 दि hallelujah, बरा दि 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 बरा hallelujah, दि बरा दि बरा दि hallelujah, बरा hallelujah, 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 हालेलुया hallelujah, हालेलुया hallelujah, हालेलुया hallelujah, हालेलुया hallelujah, हालेलुया हालेलुया hallelujah, रिया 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 शिराला बरा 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 देवा पवित्र Jesus, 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 पवित्रत्म्या Jesus, तुझ्या Jesus, देवानी या Jesus, हर एक तुझ्या Jesus, बरगाच्या देवानी Jesus, छानाबान मगता जेजो छानाबान मगता जेजो संग संगला बाप मुझा अन्नाबान सर्गे सर बाप मुझा अन्नाबान एक मजेदार दर तलमना मजेदार दर तलमना मजेदार ये सगळे मन जमत और मगान बर तुझ्या मगान बर तुझं मगान बर हालेलुया हालेलुया रिया शियाराला बरा दि बरा Hallelujah, बरा hallelujah, बरा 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 hallelujah, हालेलुया घट्ट hallelujah, तळाला स्तुती करूया घट्ट hallelujah, तळाला स्तुती करूया hallelujah, hallelujah, घट्ट तळाला hallelujah, स्तुती करूया hallelujah, hallelujah, शिराला बरा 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 hallelujah, बरा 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 hallelujah, बरा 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 रि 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 जेसू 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 हालेलुया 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 जेसू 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 शिरा बरा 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 हालेलुया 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 Thank you, Jesus. Thank you, Jesus. Hallelujah, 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 hallelujah. Thank you, Jesus. Thank you, Jesus. Hallelujah, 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 hallelujah. hallelujah, Podviduka, hallelujah, podviduka, hallelujah, podviduka, Jesu, podviduka, Jesu, podviduka, Jesu. Hallelujah, Jesu, Jesu. Sirach 28, Sirach 27:30 राग आणि क्रोध यो दोन्ही वस्तू नसत्यो. राग आणि क्रोध यो दोन्ही वस्तू नसत्यो तरी फातकी तांका वेंग मारता. Sirach 28:1 सर्वेस्पोर फारीक फोन घेतल्यांचे फारीक फोन घेतलो कित्याक तो तांच्या फातकांचे लेख दवरता. वळदोन तुझ्या पेल्यान तुका केल्लो अन्याय बक्षी आणि तू मागणे करताय तेन्ना तुझी फातकां बोगसतली. वळतीन एक मनीस दुसऱ्याचो राग धरून आसा जाल्यार ताच्यान सर्वेस्परा लागीं काकुळट मागोवंक कशी जायत. आमचे दोळे एक घडी बरो आमी दामप्या. आमचे दोन्ही हात आमच्या काळजाचेर दवरया. आज आम्ही सबार पोटी ऐकता बक्षिया बक्षिया आम्ही सांगता बक्षिला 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 पण अजूनही आमच्या मतीन सबारच कोणी केल्ले आनी उडास येता तोपता. म्हाका उडास आसा ब्रदर प्रकाशन या शनिवारांनी त्याच्या पहिल्यांच्या पटी स्लवंत लंडन UK स्लवंत थंयसर रिट्रीट दिताना ताणी एक काणी सांगली बरी. हांव चिंता तुम्ही सगळी आयकला जावंक पुरो. आयको ना जाल्यार
ऐका लास्ट ब्रदर प्रकाशाची युकेन रिट्रीट आसली त्या रिट्रीटे उपरांत म्हाका लागता सप्टेंबर 27 त्या टायमार या त्या थंयसर स्लवान ताचे कन्वेन्शन आसले ताणें टॉक दिलो बरो एक टॉक दिलो ताची एक बरी एक खाणी ताणें सांगली एका सुकण्याची कशे एक सुकणे हर एक पटी ताका कोणे दुखयल्ले तदला ताच्या पाठीर एक पत्ते आसताले आणि त्या पत्यांत एक एक फातर घालताले हर एक पटी कोणी ताका कितेंय फातर उडयलो कितेंय ताका वायट केले एक एक फातर ताच्या त्या पत्यान घालतालो आणि अशे ते पते व्हडले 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 जाले आणि त्या सुकण्याक ते हँडल करूंक जावना ते सुकणे त्या त्या पते पदाक पडून मेले आज आम्ही कोणाचेर राग दवर जावंक पुरो कोणेय कितें सांगले ते आम्ही बऱ्याक म्हणून खाण घेनासतना आम्ही जर तेच खाण घेऊन मुखार वेतात तर देवाचेच उतर म्हणता आज सिराक 28:3 एक मनीस दुसऱ्याचो राग धरून आसा जाल्यार ताच्यान सर्वेस्परा लागीं काकूळट मागोवंक कशें जायत आमी हर एकली त्या देवाची भुरगीं तो आमचो एकच लेख मोग करता तर आमी त्या देवाच्या भुरग्यांची तशेंच मोग करूंक आसा देवाचें उतर म्हणटा मार्क 11:24-25 विशेष तरान वर्ड 25 या शिवाय मागण्याक तुम्ही उबे रावताना कोणाचेरी तुमकां कांयपुणी विरोध असल्यार ते बक्षया तो बोळ सर्गीचो तुमचो बापूय तुमकां बक्षितलो अजुनूय आमी कोणाचेर राग दवरना सांगी आमी राग दवरल्यान त्या व्यक्तीक लुकसाण न्हय आमकांच लुकसाण आमच्या जिवितांत आमी देवान दिवची बेसावां ब्लॉक करून घेता आज दोनी हात आमच्या काळजाचेर दवरया आमच्या दोळ्या मुखार जेजूक आमी पिंतराया Let's all close our eyes. Keep our hands on our chest. Feel the presence of the Lord. See Jesus in your closed eyes. जेजूक पळया त्या जेजूच्या बगलेन ज्या कोणी तुका दुखयला त्या दुखांनी तुका आसता जावंक पुरो तुजोच पप्पा जावंक पुरो तुजीच मम्मी जावंक पुरो तुका राग आसा तुज्या पप्पान तुज्या आवयक कठीण कश्ट दिल्ले दुखयल्ले अजुनूय तुज्या मतींत आसा आज तुज्या अंकलान तुमी दुबळे आसल्या वेळार तुमकां कितें हंगशिल्ले नाका जाल्ले उलयल्ले जावंक पुरो तूं ल्हान आसतना तांच्या घरचे खंयची वस्त आपडल्याक जावंक पुरो व्हडले सीन्स क्रिएट केले जावंक पुरो आज तो व्यक्ती तुजे मुखार आसा आणि तो तुजे लागीं बक्षाणे विचारता तू बक्षूंक तयार आसाय की जेजू म्हणटा बक्षी पुता बक्षी तू बक्षूंक तयार आसाय की आज तू हट्टान हांव चिखोवन दाखयता हांव विन्न जावन दाखयता म्हण दवते आसाय हांव दाखयता म्हणचे सोडून
म्हाका सुमी सलयता म्हणून तयार आसाय आज बक्षी त्या व्यक्तीक सांग, बाप्पो जेसूच्या नावान हांव तुका बक्षिता. पप्पा जेसूच्या नावान हांव तुका बक्षिता. आंटी जेसूच्या नावान हांव तुका बक्षिता. सांग. जेन्ना तूं बक्षिताय तेन्ना जी कितली बेसावां तुज्या नांव बक्षण्याद्वारे ब्लॉक जाल्ली ती सगळी तुजे वयर देंवून येतात. बक्षून आमी मागोंक शिकया तेन्ना आमच्या जिवितान आशीर्वादां देंवून येतात. कोणाकी एका व्यक्तीक आंगाची लेफ्ट साइड पार्ट जावं हाताचो लेफ्ट हाताचे पाम तळात तशेंच पाय पुरो ओडचे पायाच्या पोंदाय इवन ओडता बक्षून तूं माग. जेजू तुका आपडटा. जेजू तुका सुटका दिता. जेजू तुजो मोग करता. परत एक पटे सांगता म्हणून आमी स्तुती करया. हालेलुया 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 Hallelujah, hallelujah, hallelujah. जेजू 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 हालेलुया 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 रिया शियारा ला बरा दी बरा शिरा ला बरा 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 दी थैंक यू जीसस थैंक यू जीसस थैंक यू जीसस जेजू आज तुका आपोवन दिवनसा आज तुझे हट्ट सोड आणि जेजूच्या नावान बक्षी आज तुझे हट्ट सोड जेजूच्या नावान तू बक्षी तुझ्या जिवितांत आड रावल्ले तुझे स्टक जावन रावल्ले काम मुंदरून वेता सगळी वाटूक ते जाता बक्षून माग बक्षी आणि त्या व्यक्ती पासून माग. हालेलुया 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 तुझ्या जीवितांत असलेल्या साधारण हर एकल्याचेर तुका राग आसा आज बक्षून माग. सगळ्यांक जेजूच्या हातान समर्पण दी. जेजू तुझे जीवित बदलिता. एजेकिएल 36:27 आज तोच आत्मा तुका चलन व्हरता. हालेलुया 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 जेजू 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 हालेलुया. आज मागची आमची सणान याले कितली जण आसात आमी हर एकल्यानी पवित्रता बरोवंक जाय. आमी हर एकल्यानी ह्या बुधवाराच्या दिसा त्या सुम्याचो आशीर्वाद अनुभव करूंक जाय. त्या सुम्याची आशीर्वादा हर एका दिसा आमचेर तो देवयता. देवाचें उतर म्हणटा ग्रेसाचेर तशें दुबळ्याचेर हर एकल्याचेर तो ताजो आशीर्वाद देवयता. हर एकल्याचेर ताजो मोग वाडयता. तो कोणाकी तुका उणे तुका चड म्हणून दिना. हर एकल्या एकच लेखताचे आशीर्वाद दिता. आज आमी हर एकल्यानी आशीर्वादा जोडच्या पासत मागया. आशीर्वादां घेवची आयतना जोडच्या पासत मागया. आमी खंयसर वेता आमी खंयसर काम करता आमी आजची सुवात आशीर्वादीच जावं दे म्हणून सांगता म्हणून हे उतर 3 पटी क्लेम कर मागया. जेनेसिस 28:4 तुका आणि तुझ्या संततीक अब्राहमाक दिल्लो आशीर्वाद दिव. अशें तूं मस्ती करून आसा तो अब्राहमाक बसयलो देश जावं. जेनेसिस 28:4 तुका आणि तुझ्या संततीक अब्राहमाक दिल्लो आशीर्वाद आणि अशें तूं मस्ती करून आसा तो अब्राहमाक बसयलो देश तुजे अधीन जावं. जेनेसिस 28:4 तुका आणि तुझ्या संततीक अब्राहमाक
magilolo आशीर्वाद यशेन तू Yeshen tu करो साहित्य अब्राहमाक बसैलो देश ते अधीन जाऊ नमान मरिये कृपेन भरले सुमध सुबह स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू Bagaimana Maria Dewaja Maria devace no fianga terunati karatani amच्या समर्पण देऊन माग्या या दुसऱ्या कणात आमच्या भुरग्यांक समाजात समर्पण देऊया. आमची भुरगी आशीर्वादाची भुरगी आमच्या पासून माग्या. खंयच्याय जाग्यार ती असो जावंक प्रती कॉलेज करनासात, जावंक प्रती काम करनासात, आज जावंक परो PR अप्लाय करते असतात या वर्क परमिट अप्रूव्ह जातात ना, एक्सटेन्शन जातात ना, माग्या सैरिक फिक्स जातात ना. आयजाया 11:2 सदांय तुमच्या भुरग्यांक करती क्लेम कर मागा. कोणाची सैरिक फिक्स जातात ना आणि कोणाची भुरगी कामाक ट्राय करनासात, खंय गेल्ल्याकडे रावनात एका तावन आनी एकाक जंप मारतात, गेल्ल्याकडे समस्ये. आयजाया 11:2 सरस्पर सत्मो तांचे येवन रावंदी जाणवायसो आनी समजण्यासो आत्मो बुद्धीसो आनी पदवेसो आत्मो सर्वेस्पराचे शणेपणा असो आनी भिरांतेसो आत्मो तुमच्या भुरग्यांक वाटता कोंदी सांगाता म्हणून येऊ तर 3 पटी गट्टतला क्लेम करूया. हाबाकुक 3:19 सर्वेस्पर मुझो देव मुझे बोल ओ मुझे पाय मेरवजा पाय सरके सुसुडीत करतलो सायर मुझे पावला दोरून क्लाइतलो. हाबाकुक 3:19 सर्वेस्पर मुझो देव मुझे बोल तो मुझे पाय मेरवजा पाय सरके सुसुडीत करतलो आणि उ सायर मुझे पावला दोरून क्लाइतलो. हाबाकुक 3:19 सर्वेस्पर मुझो देव मुझे बोल तो मुझे पाय मेरवजा पाय सरके सुसुडीत करतलो आणि उत्साहेर मुझे पावलां दौरून क्लाइतलो. नमान मरिये कृपेन भरले सुमित जेसुवासा स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू या कणात हरी एक पिढी असताना समाजात समर्पण दिशा विशेष याले कितले जण पिढी असतात आमच्या कुटुंबात कितले जण असतात, कितले जण तुमच्या भुरग्यांक कितली भुरगी पिढ्यांत असतात, भुरग्यापासून मागून असतात. समाजात समर्पण दिवया. कॅन्सर, TB, ब्लड प्रेशर, एड्स, डायबिटीस, ब्लड पिढा हॉस्पिटलांत ICU असतात, सिरियस असतात, डॉक्टर सर्जरी करचे म्हणला कितल्या जणांक ब्लड रिपोर्ट काडचे म्हणला सांग पुरो विशेष कितें समस्या आसा डॉक्टरान सांगला आज येते आसा तो जांग पुरो सिस्टर आसा समाजात भेटून दिवया. PCOD समस्या भुरग्याच्या डोळ्यापासून मागून आसाय. कितले जण प्रेग्नेंट आसा, प्रेग्नन्सी कॉम्प्लिकेशन्स आसात, कितले जणांची डिलिव्हरीची डेट येते आसा, बरी नॉर्मल डिलिव्हरी जावच्या पासून हरी एक कापिडे असता समाजात भेटून दिवया. ब्लड शुगर कंट्रोल येना, ब्लीडिंग प्रॉब्लेम कंटिन्यू ब्लीडिंग जाते आसा समाजात भेटून दिवया. 12 वर्षां रक्तस्रावाची स्त्री जेजूचे आंग वस्त्राचे केवळ कोणसो सापडलो तितलेच ती बरी झाली. आज आमची पिढा त्याच जेजूच्या नावान बरी जावच्या पासून सांगाता म्हणून येऊ तर 3 पटी क्लेम करूया. Wisdom 16:12 कित्याक कसलो आलो पालो बरे करून सकूंक ना क्लेम बरे करता Wisdom 16:12 कसलो पालो बरे करून सकूंक ना बरे करता बरी केली. Wisdom 16:12 कित्याक कसलो पालो करून सकूंक ना क्लेम बरे करता बरी केली. नमान मरिये कृपेन भरले सुमित जेसुवासा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू भगवती मरिये Maria देवाची devace no fianga terunati karatani amच्या या कणान समर्पण दिव्या. हरी एक आमचे
कोर्टाचे केस, जाग्याचे समस्ये, डॉक्युमेंट्सचे समस्ये, कोणे जाग्याचे डॉक्युमेंटा ट्रान्सफर करूंक सोडतात ना स्टे हाडला तो जावंक पुरो खंयची बिल्डिंग बांदचे या खंयची काठवण बांदूंक या थंयसर ऑफिस स्टार्ट करूंक बिझनेस स्टार्ट करूंक चिंतला पूण कोणें थंयसर स्टे हाडला सोम्याच्या तां समर्पण दिन मागया तांचे मन परिवर्तन पासून बगसून मागया थोडे फावटी तांच्या मुखांतर देव आमकां जागयता थोडे फावटी देव तांच्या मुखांतर तें काम आडावन आमचे खातीर बरी मांडावळ दाखोवन दिता थोडे फावटी आमी मागणें करनासतना देवाची खुशी कळनासतना सीधा आमी खंयचे स्टेप काडटा मुखार वचूंक जायना सांग पुरो आमी सगळीं मागण्यांत आसा आमी मागण्याची देवाची भुरगीं देव ताच्या भुरग्यांच्या जिवितांत कितेंच वायट जावंक सोडना समाधानेन मागया समाधान घेवन सोंसणीकायेन आमी लास्ट 1 महिन्या आदी विटाची टेस्टमनी आयकल्ली कशें ताणें काम नासतना इतलें कन्फ्युजन आसलें कितें करचें मुखार स्टेप खान घेवंक ताका कळटेत ना म्हाका लागता सुमार नोव्हेंबर डिसेंबर इतल्याक ताचें काम गेल्लें सुमार 6 म्हयने ताणें स्ट्रगल केलें सोंसणीकायेन मागलें ताणें आनी देवान ताचो हात सोडूना आनी ती कितली बरी एक टेस्टमनी दिल्ली आज देव आमच्या जिवितांत कितेंय अडखळ कितेंय काम जायना जाल्यार बसून सोम्याच्या हजरपणान मागया सोम्या तुजी खुशी कितें तुजी खुशी ही वय गी हांवें मुखार वचोचें गी नाका गी मागया देव खंडीत जावन सारकी वाट दाखयता कितले जाणांचे जावंक पुरो जाग्याक वाट ना कोणी वाट ब्लॉक केल्या कितले जाणांचे कोर्टाचे केस चलून आसा शोनाचे समस्ये विजा ट्रान्सफर जातात ना एब्सकॉन्डिंग केस ट्रॅव्हल बॅन एम्प्लॉयरान फोर्ट केस गेल्या सगळे सोम्याच्या समर्पण दिव्या या हर एका तावन सुटका देवाक एक खीण मात्र पुरो पूण देव आमची सोंसणीकाय पळयता आमचो भावार्थ पळयता ताच्या की वयर हर एक जावचे ताच्या महिमे पासून मुडास कर हे उतर सांगाता म्हणून 3 पटी क्लेम करया लूक 10:19 पळया सर्व पळया आणि दुश्मनाचे सगळे बोळ सायंकाळा पद दिला आणि नमान मरिये कृपेन भरले समृद्धी सुबेसा स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या खुशीचे फळ जेजू जाता जाल्यार ह्या क्रियेच्या कणात सांगता आमी सगळे दिंबेर पडया आणि दोन्ही हात आमचे वयर पारया ह्या क्रियेच्या कणात विशेष सरान सगळे कामाचे समस्ये फायनान्शियल प्रॉब्लेम समस्यातान भेटून दिव्या कितल्या जणांक टर्मिनेट केला बार जागांनी अप्लाय केला आन्सरच येतात ना ह्या युट्यूबाचेर कितले जाणां मागून आसात सिरिल फर्नांडीस मायसी डिसोजा
Priscilla D'Souza, Julian Mascarenhas, Nima D'Souza, Sylvia Sajid, Suresh, Lizzie D'Souza, Maria Lobo, Jacinta D'Souza, Fiona Alfonso, Rima Rodriguez, Juliet Barreto, Juliet D'Souza, Hadley DeMello, Lena Jacob, Giovanni, Alan Pinto, Laurencia Fernandez. या हर एकल्याची इंटेन्शन आम्ही सोम्या कारोबार्या सोमी हर एकल्याच्या काळजाचे अत्र एक जना हेनरी मार्क फर्नांडिस, हिल्डा, प्रतिष्ठा, विक्टर, डाइना, निधा, लीना, मेलविन, शरल, सोनल, Teresa, Pinto, Victor, Angeline, Sandeep, Sandosh, Arunvas, Geeta, Pistol, Sienna. या 2 महिन्याचा भुरगो विषयी सरान लारिंगो मलेशिया पिडेन कष्टन आसा भाग्या सुमितका स्पर्श करून दी. डेरिल, दिव्या, रॉनी, गीता, एरन, एंडी, अनोरा, जेन, बेनेडिक्टा, जेनिसिया, जिशेल, सिंड्रेला, जेम्स, जेसी, जॉयस, रॉबर्ट, जुलियन, क्लांसी, लानित, अनिता, एशलिन, Larissa, Lina D'Souza, Lina Melvin, Lina Vaz, Lidwin, Valerian, Sonal, Audlin, Maria Ferrao, Nancy Lobo, Pradeep Menezes, Priya Wilson, Princeton, Winston, Violet, Rina Alger, Gilbert, Sylvia, Sansia, Aaron, Austin, Brenda, Rocky, Renwick, Vilisha, विशेषण या भुरग्या कम्प्लीटली समर्पण दिव्या सगळे त्याचे रिपोर्ट सगळे त्याचे कुळेचे विश्व जेजूच्या अंमल रक्ताने तळ जाऊन दी. रीना, अरुण, टेरेसा, काश्मीर, ट्रॅव्हल आणि किती जण आमच्या लगे मागोंग सांगला त्याचे हर एक कर्ज समर्पण दिव्या विशेषण विलिशा समर्पण दिव्या त्याचे किडने सिस्ट जेसूच्या अंमल एक रक्तान ना पैसांच्या पासून रीना म्हणल्या बणीचे सगळं कर्ज समर्पण दिव्या जेसी म्हणल्या बणीचे आव एक समयाचं समर्पण दिव्या जे बॅक पेन आता सुरखा मेळच्या पासून सिल्विया म्हणले भुरगे कॅन्सर पेड्यान कष्ट नसा समर्पण दिवन मागया. आफ्रिल ब्रेस्ट कॅन्सर पिड्यान सेकंड स्टेज समजात समर्पण दिव्या सगळे भुरगीं कोण एग्जाम दिते आसा तांकां समर्पण दिव्या. दिलू, एव, एनेट, स्टीवन, जेरोम, संतोष, सिल्विया, वायलेट, रॉकी, मथायस, जुली कॅन्सर पिड्यान कष्ट आसात समर्पण दिव्या सगळ्याच्या गरजो समर्पण दिवन सांगाता मेळोन येऊ तर 3 पटी व्हडल्या तरान क्लेम करया. Matthew 19:26 जेजू तांचेर आपले दीस लावन म्हणालो मनशांचे असाध्य वय पण देवाक सर्व संपत्ती साध्य घट्ट तळान म्हणया. Matthew 19:26 जेजू तांचेर आपले दीस लावन म्हणालो मनशांचे असाध्य वय देवाक सर्व संपत्ती साध्य. Matthew 19:26 जेजू तांचेर आपले दीस म्हणालो मनशांचे असाध्य वय देवाक सर्व संपत्ती साध्य. नमान मरिये कृपेन भरले सुमत येसू बॅसा स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू
Maria Devachimaya Mopiagatirinat Karatanem Shamakla Chavarana. Hallelujah, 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 hallelujah. Riyashara la baradi barashira bara baradi gira baradi barashira bara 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 baradi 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 bara. Hallelujah, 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 hallelujah. पासर्गेंच्या मोगाळा काकुळतेच्या आजच्या भुरग्यांक या सगळ्या तुझ्या भुरग्यांक समर्पिता पा तुझ्या पवित्रत्म्यांवर बक्षोचे कृपा दी अशी कुशी जारी तुझे कुशी जाण आणि त्या कुशाप्रमाणे सळची कृपा लाभय एजेकियल 36:27 आमुजवत तुमचे भितर घालतलो तुम्ही माझ्या कायद्या फॉर्म्युला सर्व शिकवतलो म्हणजे आज ना तुम्ही पाळी शिकवतलो आज तुझो पवित्र आत्मा आमका तुझ्या कायद्या फॉर्म्युला सर्व शिकवून दी आज हर एकल्या बाहेर भितर राखणे सांभाळ तांकां हर एकल्यान घटाय दी बळ दी काम करूंक आधार दी आज खातीयांच्या हर एका कामाचे तुझो आशीर्वाद घाल हर एक घडया सांगता रावण सोलनवर तुझ्या पवित्र बळवून मागता आमेन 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 मान मरिये कृपेन भरले सुमी तुझ्या सगळ्या स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेसू विशेष आज संजय सोलंकच्या डिवाइन वर्ड मगण्यापासून विशेष माग्या प्रेझेंटरशिप सलोचे भुरगे आमचे शानिया ते शिकून आसा जाल्यार देवाच्या राजांत वावरूंक मुखार येयला सोम्याचे दराळ आशिर्वादाचेर देवानी पवित्रत्व बळवंतरान ताका सलन व्हरून दी विशेष माग्या तशेंच सिस्टर सेलिन कोटेन आज विशेष वर्ड ऑफ गॉड आणि हिलिंग सर्व्हिस चलयतना देवाचो दैविक आत्मा तिका सलन व्हरून दी जेरेमाया 5:14 देवाचे उत्तर तेज्या थळांताना उजो जावन हर एकल्यान स्पर्श करून दिवन माग्या नमान मरिये कृपेन भरले समुद्र सगळ्या आसा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू Maria Devachimaya Mopiagatirinat Karatanem Shamakla Chavarana. समर्पण दिव्या फलांची मागण्या जुमत विशेष सर आणि सड लोक या मागण्या जुमत 1000 जाऊन दी आणि जेजूच्या नावान तेंसर अजापा विस्मिता करून दी पवित्रत्व बळवंतरान हर एकल्याक स्पर्श करून दी विशेष माग्या सगळी मागण्या जुमत या मागण्या जुमत सगळे इरादे समर्पण दिवन माग्या नमान मरिये कृपेन भरले सुमी तुझे सवय आसा प्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्रत्म्या बापाचे पुताचे आणि पवित्रत्म्याचे नावे आमेन प्रेज द लॉर्ड कळवण्यो आज संजेर कुवेटचो टाइम 7:15 आणि इंडियाचो टाइम 9:45 प्रेज अंडरशिप सुरू जाता तशेंच सिस्टर सेलिन कुटेनो सिस्टर्स ऑफ जीसस मिनिस्ट्री नलसोपारा बॉम्बे कॅरिझमॅटिक ती फाल्यां आज सांजेर टॉक दितली आणि तशेंच हिरिंग सर्वीस चलयतली व्हेरी पॉवरफुल तिजे मिनिस्ट्री मस्त पॉवरफुल आसा थंयसर आमी सगळी जॉईन जाया हेरांक तुमी सांगा आणि येस सेम लिंक पूण आमी पोस्टर आणि ग्रुपान घालतले तुम्ही शेअर करा हेरांक कोणाक तुमकां टेस्टमनी दिवंक आसा या पिटिशनां धाडूंक आसात 9900332411 या नंबराक तुमची पिटिशनां आणि टेस्टमनी तुम्ही दंड दिया फाल्यां सांजेर मागण्या जमत आसतली हेरांक तुम्ही सांगा सर आणि सड लोकांक तुम्ही सांगा सालमी आतां बसांचे अरेंजमेंट आसा मागण्याक वचोंक आणि तुमकां कोणाक दुसऱ्या खंयच्याय जाग्यार मागण्याक येवंक आसा तुम्ही आमकां सांगा आमच्या टीम मेंबराक सांगा आमी मागण्या जमतीक वचोंक कितें म्हणी वाहनाची व्यवस्था करूंक प्रयत्न करता देव तुमकां हर एकल्या आशिर्वादांनी कृपेन आणि बेसावांनी बरोवन दी प्रेज द लॉर्ड गॉड ब्लेस यू Praise the Lord, brother. Praise the Lord. God bless you. Thank you, brother. Thank you, brother. प्रेज द लॉर्ड